कइसे यार टहलू, आज कमाई धमाई नइ होही का? एको झन बकरा नइ दिखत हे। तैं ह काबर चिंता करथस गा? धान पंजीयन के समय होगे, कतको किसान आही अभी तोर जगह काम करवाए बर। आबो तो नइ करत हे साले मन, आतिन त 2-4 हजार रुपया पुदकतेन त। आही गा आही, कतको आही B1 B2 निकलवाए बर। ऑनलाइन कर दे पटवारी साहब, अइसे कहिके ना कतको आही। अफुर, अफुर। ए हाँ, ए साले टूरा के सुताई ला, जेन म काल के चेताए रहे हवं। पंजीयन कराए बर B1 B2 निकलवा लेबे रे, अइसे कहिके। अबे साले अभी ले सुतत हेवय। फुर्र, फुर्र। अबे छेदरी, उठ रे। 12 बज गे साले, नहीं तो तहसील जाके B1 B2 निकलवा ले कहत हंव त मानत नइ हस, अभी ले सुते हस। फुर्र, फुर्र। आ दाई, एतेक कसे कोन मारथे रे सारा बेटा मन? चुप साले चुप, कतका जोर के उठात हंव साले, नहीं तो उठे के नाव नइ लेथस त नइ मारिहंव। कस के नगडुर्रा ला मार देथंव, त मारिहंव कइसे नहीं रे? कल के तोला चेताए हंव ना, तहसील जाके B1 B2 निकलवा लेबे बेटा, अइसे कहिके, धान बेचे बर पंजीयन कराबो कहिके, त तोला समझ में नइ आत रे। अरे जाहूं तो गा, त कब जाबे साले? नहीं तो 12 बज गे, जा ना, त खाए पिए ल देबे, कइसने लांघन जांव। चल जा, आ लेबे त खाबे। का बतांव रे साले, अइसने मोर मती छरियाथे। अबे टूरा, पर्ची ला लेगत जाबे, भुलाबे झिन साले नहीं तो। अरे हाँ, होन गा, नइ भुलांव। हाँ गा भैया, तेकर B1 B2 निकाल दे तो गा। लान तो देखा पर्ची ला तोर। हे भाई, एकर B1 B2 नइ निकल सकय यार। काबर गा भैया, काबर नइ निकले? निकाल दे ना गा, ले ना कोशिश कर दे कनिक। अरे नइ निकले रे भाई, पटवारी ह ना ऑनलाइन नइ चघाए, डिजिटल साइन करवा डर पटवारी जगह जाके, तेकर बाद निकलही। ले न भैया, निकाल दे ना गा, है गा। तोला 10-20 रुपया के नाश्ता करा दूंगा, निकाल दे ना गा। अबे साले नहीं तो, तोर समझ नइ आत रे, नइ निकले कहत हंव त, जा पटवारी जगह। ऑनलाइन चघवा लेबे ना, तेकर बाद निकलही। पटवारी ला कहाँ खोजत रहिहंव गा, तहीं करवा डर ना। कइसे करथस तैं रे? मोर दर नइ बनय कहत हंव ना, सबके अपन अपन पावर होथे। जा पटवारी जगह, उही ह बनाही। दे त रे भाई, दे मोर पर्ची ला। साले मन कइसे कइसे आदमी रहिथे गा, दिमाग के दही कर देथे। कइसे यार टहलू, आज कमाई धमाई नइ होही का? एको झन बकरा नइ दिखत हे। तैं ह काबर चिंता करथस गा? धान पंजीयन के समय होगे, कतको किसान आही अभी तोर जगह काम करवाए बर। आबो तो नइ करत हे साले मन, आतिन त 2-4 हजार रुपया पुदकतेन त। आही गा आही, कतको आही B1 B2 निकलवाए बर। ऑनलाइन कर दे पटवारी साहब, अइसे कहिके ना कतको आही। हव यार, ए बात ला तो मैं भुलाई गे रहे हंव। सरकार ह तो ऑफलाइन वाला ला बंद कर दे हे, किसान मन भुइयां म जाके B1 B2 निकलवा लेवय। अब तो सब ह ऑनलाइन हो गे हे। अउ जेन कोई भी आही ना ऑनलाइन करवाए ला B1 B2 ला, रगड़ के पैसा लेबे, 2500 कहिबे गा। गरीब किसान मन कहाँ 2500 दे सकही साहब? 2500 बहुत जादा हो जाही साहब, 2000 कर ले ना। नहीं टहलू, नइ बनय, 2000 म नइ बनय, काहे 500 ला तहूँ ला दूहूँ ना कमीशन के रूप म। अउ तैं अपन 500 ला छोड़बे त बता रे भाई, 2000 ले लेबे। नहीं पटवारी साहेब, ओसन हे त साले मन जगह 3-3 हजार लेबो। तोर मन रे भाई, तैं कतको ले, लेकिन 2000 मोला मिलना चाही बस। या, तैं हमर गांव के पटवारी हस का गा नवा? हव रे बाबू, मही पटवारी हंव। काय काम हे बाबू? B1 B2 नइ निकलत हे गा ऑनलाइन, त ओही ना कहिस हवय, पटवारी जगह जा, ओही ह बनाही अइसे कहिके, त आय हंव रे भाई। ये टहलू, देख आ गे, घुच ओ मेरा ले, लइका ला बइठन दे। ले आव, बइठ बाबू, बइठ, बइठ। देखा रे तोर पर्ची ला, देखन दे। बाबू रे, एमा डिजिटल साइन करे लगही, ओकर बिगर ना B1 B2 नइ निकलय। कइसे करंव, कर दंव का? कर देते त बढ़िया रहिस पटवारी साहेब। मंडी म धान बेचे बर पंजीयन करवाना हे गा, तेकरे बर ना B1 B2 निकलवाना रहिस हे। हाँ, पंजीयन करवाए बर तो B1 B2 लगबेच करथे, लेकिन का हे ना, तोर ए पर्ची म ऑनलाइन नइ देखाथे, त डिजिटल साइन करे लगही। तहाँ B1 B2 ला कोनो जगह ले निकलवात रहिबे ऑनलाइन, जाने गा गुड्डू। त लेवा ना पटवारी साहब, जल्दी कर देवा। खाए पिए नइ हंव गा, बिहनहा कन के इही चक्कर म किंदरत हवं। ये टहलू, ये गुड्डू जगह बात कर ले गा लेन देन के। हव, हव, कर लेथंव। थोकन एती आ तो रे, छेदरी कोंटा मा। काय गा टहलू, काय होगे? अरे बाबू, ऑनलाइन ना साइन करे के 3000 रुपया लगथे। तोर ला ना, मैं हमर गांव के अइसे कहिके 2500 म करा दूहूं, 2500 दे, तहाँ तुरंत हो जाही तोर काम ह। ये दद्दा, फेर ये तो फ्री म होथे गा सरकारी काम हे। अरे बेटा, फ्री वाला समय ह निकल गे। ओ शिविर लगे रहिस ना, तेन समय होत रहिस फ्री म। अभी 2500 रुपया लगही। तैं ह गांव घर के हस त, अउ अंते बर तो 3000, 3500 चलत हवय। तोर ला मैं 2500 म करा दूहूं कहत हंव। नहीं ये ददा, मोर जगह एको रुपया पैसा गा, फ्री म कर देवा रे भैया, सरकारी काम हे। नहीं रे बाबू, अइसन ह नइ बनय, तैं 2500 रुपया देबे तभे बनही, नहीं त तोर पर्ची ल धर के घर जा। काय कहत हे टहलू, गुड्डू ह? अभी एको रुपया नइ धरे हंव कहत हे साहब, फ्री म कर देता त बढ़िया रहिस कहत हे। नइ होय रे भाई, अइसना फ्री म आजकल नइ होवय। ओ शिविर लगय ना, तेन समय होवय। अब पैसा ह लगबेच करही, पैसा बिगर नइ होय दादा। हमू मन ल ऊपर कति दे ल लगथे जवाब। फेर ए तो सरकारी काम हे गा, सरकारी काम ह फ्री म होथे। बेटा, आजकल सरकारी अउ प्राइवेट कुछ नहीं लगय, पैसा चारों मुड़ा लगत हवय, जाने। अउ फेर फ्री वाला शिविर लगे रही त काय करत रहा एतेक दिन ले? समय ह निकल गे, अब तो पैसा लगबेच करही। त मैं ह त एको रुपया नहीं धरे हंव गा। त ए ले धर तोर पर्ची ला, अउ तोर बाबू ला भेजबे, चाही तैं ह 2500 रुपया लेके आबे, तभे तोर काम ह होही, एकरे पार नहीं होवय। साहब, हमन तो एला भेज देन पैसा बिगर नहीं होय कहिके। अब कहूँ जनता मन ला जोर के हड़ताल उड़ताल करे ला बइठ जही ना, त तो सस्पेंड हो जाबो हमन। तहूँ अच्छा गोठियाथा चार टहलू, ए साले मन भोका चोदत आय, एमन काय कुछु करे ल सकही? इकर एक ठे काम ल अटकाबो ना, त अपन मन के पैसा ल उछरही जाने। देखबे, काल बिहनहा एमन दौड़त दौड़त आही नहीं त कहिबे मोला, "ए ले साहब, ए ले साहब, जल्दी कर देवा, ए ले पैसो, ए लेवा," कहिके। त आज 2500 के हे ना, त काल लेट होगे कहिके 3000 लेबो, जाने गा। ले ना रे भाई, काल का होही तेन ला देखबो एकर आगू के भाग म। तब तक तुमन वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब कर देवा।